रुको सर, रुको रुको, एगो बात सवाल पूछो यो। कौन सवाल है जी, पूछो। सवाल ये है कि इतना बड़ा ई नेवारी के ढेरी है, एक आदमी अगर ले जाए चाहते तो जीते एक बार में? इतना नेवरिया? हाँ, इतना नेवरिया एक बार में। हाँ, ये तो असंभव है, एक आदमी कैसे ले चल सर, जीते तू इतना? बात को तो हमरा को हम एक बार में ले एने और नेवरिया नहीं जी। एने कितना है सर, हम सब ले चल जीवे एक बार में तो। नहीं बाप दिमाग रे, देखो इतना तो नेवारी लोग बताइयो। 1000 से कम है। नहीं है को दिमाग तो हम बताइयो कैसे जीते। तू ले चल जीवो एक आदमी? हाँ, हम तो ले चल जीवी। ना, ये असंभव है, पूछो तो उनका से जी, पूछो पूछो। तो ये असंभव वाला बात, ये ले चल जीवो? हाँ, एकदम हम ले चल जीवी। तो हमरा तो नहीं पता है को। हाँ। नहीं तू सोच के बतावा। अच्छा सोच के बतेबे, जब तक तू सब अगर वीडियो देख रहे हो तो तू सब कमेंट में लिखो तो कि एक आदमी कैसे इतना नेवरिया ले चल जीते, माने मथुआ पर ना? हाँ, एकदम मथुआ पर उठा के हम ले चल जीवी। अच्छा अच्छा, तो कमेंट करके लिखो कि मथुआ पर एक आदमी कैसे ले चल जीते नेवरिया। तब तक के लिए हम इंतजार करो, यो देवो जवाब जल्दी है। ठीक है, देखबे बिहान तक ले।